40 तरह से लोग दूल्हा आवेला तो कैसे मजाक कऽ गावेली जा आंगन में जब आवेला तो पापा तोहरो गोरे दूल्हा मम्मी तोहरे गोरा हो गोर के जामाला काहे दूल्हा करिया काहे भइल हो गोर के जामाला काहे दूल्हा काला काहे भइल हो गोर के जामाला काहे दूल्हा चाचा तोहरो गोर दूल्हा चाची तोहर गोर हो गोरे के जामाला काहे दूल्हा काला काहे भइल हो गोर के जामाला काहे दूल्हा काहे करिया भइल हो गोर के जामाला काहे दूल्हा हमारो जे मम्मी बा जजवा से लो भइली लाल हमारो जे चाची सोनरवा से लो भइली लाल यही लागी करिया भइले यही लागी करिया भइले सोनारे के जामल लाल यही लागी करिया भइले बजजवे के जामल लाल यही लागी करिया भैया तोहरो गोर दूल्हा भाभी तोहरो गोर हो तू काहे करिया भइल आंगना में अइल हो तू काहे करिया